नाजरन शेयर के हालानीमा हालानिया में प्रेस क्लब मोरी के खिलाफ सखी अलया जो गादिनशी प्रेस क्लब पौत है प्रेस कॉन्फ्रेंस कई का है संदस चवण है प्रेस क्लब में थियल चोरी की जितनी मजम्मत कट्ट है साकििब अली शाहल की रिपोर्ट मूजिब हालानी प्रेस क्लब के कोटड़ी कबीर सखी अलया जो गादिनशी मियाँ अदनान पीरजादो पौतो है प्रेस कॉन्फ्रेंस कई है संदस मजम्मत कई वही है प्रेस क्लब हाणे हाणे सीनियर सहाफ़ी सिंध साफ़ी संगत जे मर्कज़ी वाइस चेयरमैन बचल हिंगोरो ऐं प्रेस क्लब जे सहाफ़नि खां चोरीअ जाफ़सील वरिता हुन मूंखे मीडिया सां ॻाल्हाईंदे हुन चयो सहाफ़ी ऐं प्रेस क्लब हर सियासी समाजी अदबी मज़हबी ऐं ग़रीबनि जो भरजलो हूंदा आहिनि ऐं चोरी थियणु अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे अफ़सोस आहे त चारि ॾींहं गुज़रण बावजूदु पुलिस न चोर गिरफ़्तार करे सघी आहे नई चोरी वापसि कराए असां इन अमल जी सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था हुन वधीक चओ त साफ़ हमेशह आज़ादु साफ़ जी ॻाल्हि कई आहे असां पंहिंजे साफ़ी भाइरनि सां हर ॾुखे वक़्त में गॾु आहियूं हुननि हदि जी पुलिस खे चेताव ॾिनो त जेकॾहिं साफ़नि जे ॾिनल मोहलत ताईं प्रेस क्लब मां थियल चोरी वापसि न थी त असीं साफ़नि सां हर एतिजाज में गॾु हूंदासीं